अमेरिकाय् छ्यन च्वने धइगु खँ थन काय् व म्ह्याय् नापलाये धकाः वइगु, छय्‌पिं नं म्हिते धकाः वइगु, वयाः प्यन्हु दुबलय् स्ट्रोक जुल। स्ट्रोक जुल नं जिं धाये नं, जिं किताब विमोचनय्, कवि किताब छगू विमोचनय् वनाः लिहां वयाः जुल। अनं लिपा हस्पिटलय् तिनि, हस्पिटलय् तिनि। थन च्वनाः अखुन्हु छगू एचिभमेन्ट छु धाःसा, थन च्वंपिं कवित, व जिम मोर धइम्ह भचा बुद्ध दाइ थें न्ह्याम्ह कवि हो, रिभोल्युसनरी कवि, मखु ला। व नापलाये खन। उइत रिबेल मर्निङ धाःगु किताब झी नेवाः कवितय् संकलन छगू पिकया थें दु, जिं हे सम्पादन याना पिकया थें। व किताब फुक्कसित इनाबी खन अंग्रेजीं। अले जिम मोर धाःम्हस्यां छु धाल धाःसा, जिं नेपाःया कविता धइगु थौं तक ब्वना वया मदुनि धाल। धाःबलय् अले नेवाःतय् कविता दकलय् न्हापा वइ ल्हातिइ लात, उके दक्व खुसी लगे जुल। अले थन च्वया नं हःगु दु, मतलब, सम्भव कार्ड छ्वयाहःगु, व किताबया नां नं तयाहःगु दु, मखु ला। अले थ्व चाहिँ नि, व क्याथरिन केसर धइम्ह चाहिँ नि अनोखा कम्युनिटी कलेजया प्रोफेसर हो। अब व नापलात, व चाहिँ न्हापांनिसें म्हस्यू जिं, न्हापा झन वइबलय्‌निसें म्हस्यू, अबलय् नं जिं प्रोग्रामय् भाग कया। मेन जिगु थन उद्देश्य थन च्वनाः थथे ज्या यानाच्वनागु धइगु छु धाःसा नेपाल भाषाया साहित्यत गय् यानाः विकास याये फइ, थीथी नाप गय् यानाः लिके। थन च्वंपिन्सं छुं हे मस्यू का नेपाल भाषा। नेपाल भाषा नेपालय् मस्यू, नेपाली व जिम मोर धाःम्हस्यां धाये धाल नि, for the first time I have heard about the Nepalese poetry, व सिया मस्यू व। अय् धाःथाय् कम से कम दकलय् न्हापां झीसं बी फत नि, झी स्यू साहित्य विकास याये फत नि। उलि अले वं थ्व किताब जिं दय्‌कि, अले कविता जक छाय् याः, बाखनय् छुं याः धकाः धयाबलय् वं किताब निगू छ्वयाहल का। थ्व व मेगु छगू। आः थन आः जिं थ्व किताब ब्वनासिल, च्वसिल, झीथाय् च्वंपिं साहित्यकारतय्‌सं बाखं च्वयाः थन च्वयाः चाहिँ फरक खन जिं। फरक खने स्वाभाविक हे जुल। अन वनाः चाहिँ नि इन्टरेक्सन याये धइगु खँ का। जिगु चाहिँ नि मेन उद्देश्य व का। थ्व थ्व नाप चाहिँ नि, थन छगू चाहिँ नि लफ धाःगु पोएट्री एसोसिएसन छगू दु खनी का। नेपाल भाषाया परिषदया विषयलय् जिं अखुन्हु नं धाये नं इमित, मखु ला, थुलि वर्ष पुलांगु थथे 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 थथे। इमि खुसी लगे जुल। आः व नेपालय् वल कि, झीसं नेपाल भाषा परिषदपाखें छगू फुक्कं नेपाल भाषापिं कवित सःताः कवि गोष्ठी याः, छगू चाहिँ पेपर प्रेजेन्ट याके जिं न्हाचः धाये नं, वं छु विषय धाःबलय् जि काठमाडौंलय् वनाः सल्लाह यानाः चाहिँ नि थ्व विषय पेपर छ्वये धकाः धाये, मखु ला। न्हापा सालय् नं चाहिँ नि उइला सेनबर धाःम्ह सःतागु। थथे वया थन नापलानाः उइ कविता पाठ यायेत सःतागु, जि वनाः उइ कविता न्यनाः द ययाः उइत सःतागु का जिं। पहिला थुइत सःतागु, उइ चाहिँ नि मस्त चिजि धकाः जि वये फइ मखु, वये छुट्टी काये छु धाःगु उइत सःतागु का, वल। मेन उद्देश्य धइगु आः थन छुं च्वना, थन च्वनाः अझ नं जिं साहित्यिक आः जिगु चाहिँ जनवरी 17 थें धाःगु दु छगू, जनवरी 6 लय् धाःगु, उइ बर्थडेलय् कवि गोष्ठी दु, निमन्त्रण फुक्कं छ्वयाहःगु दु। 6 लय् ला वये फइ मखु, छाय्‌धाःसा द तःइम्ह काःइम्ह प्रब्लम दु। जिगु स्वास्थ्य नं थथे दु, वये म्वाल धाल वं। आः जनवरी 17 प्रोग्राम चाहिँ पब्लिकय् व चाहिँ पब्लिक पोएट्री रिसाइटेसन प्रोग्राम जुइ। आः अखुन्हु जिं इथिपिं नापलाःबलय् थन हे यानागु नि खनी, पोएट्री रिसाइटेसन प्रोग्राम। वल एकदम बांलात। आः नेपाल भाषाया विषयलय् जिपिं नेपाल भाषाय् जिमित गय् यानाः जिमित लिमलाकातःगु दु, मखु ला, जिपिं छाय् थथे, जिपिं विद्रोही कवि छाय् जुइमाल धयाबलय् जिमित भचा डिस्क्रिमिनेसन जूगु कारणं यानाः थथे जूगु खः धकाः चाहिँ नि नेपाल भाषा परिषद धइगु नं थथे यानाः जन्मे जूगु खः धकाः जिं फुक्कं कनागु दु का इमित। आः मूल उद्देश्य धइगु नेपाल भाषाया साहित्यत छु ला छुं याये फइ मखु, अय्‌नं कुतः का थ्व, कुतः जक जुल का थ्व। तर छु न्ह्यइपुल धाःसा चाहिँ नि, व जिम मोर धइम्ह ला व गय् कवि लानाच्वन धाःसा, अबलय् भियतनामय्, अमेरिकाया भियतनामय् वार जूबलय् उइत चाहिँ छ्वः लानाच्वन खनी का भियतनामय्। अले व मवं खनी का व, अले जेलय् तःगु उइत। यदि अले वं, अले वइ म्ह्याय् संगीतकार खनी, व नं, अले वं म्ये च्वयाः म्ये हाः लानाच्वन खनी का। अब व रिभोल्युसनरी कवि जुल नि, क्रान्तिकारी कवि जुल, मखु ला। उइत नापलाये खन जिं, जिके फुत दु वयो। उयो किताब नं बिया, अले वं न्हाचः हानं खँ दोहोरे जुल। वं धाल नि, नेपाःया कविता मब्वनी, छं थ्व नेपाल भाषा, नेपाल भाषा धइगु छु का हानं समस्या का। नेपाल भाषा छु धाये वा? जिमिथाय् देशय् 222 वटा भाषा दु। भाषा मध्ये थ्व जिपिं नेवाःत धइपिं, जिमिगु दकलय् रिचेस्ट कल्चरपिं, मखु ला, बौद्धिक समूह, जिपिं फुक्कं जिपिं खः। तर जिमित चाहिँ भचा डिस्क्रिमिनेसन सरकारपाखें दु जूगुलिं। अब किताबया नां रिबेल मर्निङ छाय् तयागु धकाः सबैसं न्यंगु खः। अब कविता ला व भाय्‌या कविता मरु व किताबय्। जिमिसं धाःसा विद्रोही बिहानी। जिपिं न्ह्याबलें विद्रोह यानाच्वनेमाः, जिपिं आः नं आः खः। अय्‌जूगुलिं रिबेल मर्निङ तयागु कारण व खः। ए, छिपिं थज्याःपिं मखु ला खः धकाः जनजाति विषयलय् खँ जुल, नेवाःतय् खँ चाहिँ नि भचा ब्यात का इपिं नाप। अब व यात का छाय्। आः आः स्वास्थ्य चाहिँ नि थन वसांनिसें जिगु चाहिँ नि न्हापा ला जि छगवारा जि, थ्व रिहेबिलिटेसन सेन्टर। थन वये धुंकाः थन तसकं न्हापा ला थन थ्व वये न्ह्यः एबट धाःथाय् हस्पिटलय् जि 3 हप्ता च्वनागु। अन नं छगू भचा पाय् व थेरापी याकल, तर उलि उन्नति मजू का। अन बेस बने याना थन वये धुंकाः थन वया वइ खुन्हु फर्स्ट डे खुन्हु जिं यासेंनिगु कुतः यात का थन। फर्स्ट डे खुन्हु, वइ खुन्हु। आः चाहिँ थन मतलब थन च्वंपिं थेरापिस्ट, छम्ह एन धाःम्हस्यां पिटी धकाः याकी, फिजिकल थेरापी। छम्ह ओटी धकाः चाहिँ नि टेक्निकल व थ्व याकी, व एन धाःम्ह व छम्ह केटिन धाःम्ह निम्हस्यां याकी। आः चाहिँ जि चाहिँ यासेंनि फत का। यासेंनि धइ मतलब थ्व च्वना बिस्तारं अखुन ला, अखुन छकः जू स्वये ला जि ला निराश हे का। आः जिन्दगी वन। छगवारा दने नं फु मखु, सने नं फु मखु, तर आः थौं चाहिँ नि थुलि डेभलप जुल धायेमाल का। अले थन हानं थ्व गुड ह्यान्ड खनी, थ्व ला तसकं नांचले जू, व रिहेबिलिटेसन सेन्टर खनी थ्व मिनेसोटाय्। एकदमै थज्याःपिन्सं हार्ड वर्किङ याकी, आः थौं मरु मखु ला, कन्हय् सुथय् 8 बजेनिसें थेरापी। 8 बजेनिसें 7 बजे 3 तक थेरापी, थेरापी जू। जिं थेरापी। अय्‌जूगुलिं स्वास्थ्य चाहिँ नि एकदमै सुधार जुया वइच्वंगु दु। स्वास्थ्य सुधार जुया वल धाःसा जिं अन अझ थन लिहां वना वया विषयलय्, बाखंया विषयलय् कविता। काय् व म्ह्याय् नं गुबलय् लिहां वनी अबलय् का। थन ला 8 तारिखय् डिस्चार्ज जुइ जि। अले उ म्ह्याय्‌थाय् 2 हप्ता च्वनी। अले काय्‌थाय् 2 हप्ता च्वनी। अले इपिं निम्हय्‌सिया सल्लाह यानाः छु धाइ। जुइ लगभग लसिं ला घटे जुइ हे मखुत, व स्योर हे जुल। अन वये धुंकाः अले नकतिनि धइ नि व, थ्व बाखंया इन्टरेक्सन छगू याये बिचाः दु। अले व वइबलय् नं उइत नं छकः चाहिँ नि, न्हापायाम्हस्यां ला सिक्क बांलाक याना थकल, नेपाल भाषा परिषदं ला सिक्क परिचय मिले वन, व आर्टिकल च्वया, छु याना, छु याना। इमिसं नं द सिक्क कभरेज थ्व, स्वकः जुल हस्पिटलय् व। झीसं न्यन धकाः ला, जिपिं ला मेगु तालेपिं धकाः न्यन, मखुनि का, व इम्प्रेसन जिगुपाखें सिला वन का। झीसं न्यन धकाः मल्लयात चाहिँ नि बधाई बियाब्यु, मल्ल थोपालायात चाहिँ धुंसां सामी पुरस्कार लाःगु। न्हून्हूगु भिडियो छिथाय् तक थ्यंकेगु निंतिं नेवाः युट्युब च्यानल सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइबया ह्याउँगु बटन क्लिक यानादिसँ, अले वया हे नापं च्वंगु गं नं क्लिक याये ल्वःमंकादी मते न्हा। नेवाः युट्युब च्यानल झी सकसिगु नं मंकाः युट्युब। सुभाय्।